बड्डे भी सीधा आगे में जा सीधा। ये माटी, क्या बोलते हैं? और पूरी सीट पर जाएगी तो बड़ा ठीक ठाक, बड़ा ठीक ठाक किया था रोजी। ठीक है, इतना साथ ले रहे हो। वो ज्यादा जरूरी है। आसा पड़ोसन इकट्ठी हो जाती, जीजे तकड़ी जाया करती थी, तो रोटी रोटी खाया करता। बस अड्डे तक चढ़ाण जाया करती, अर जीने चढ़ाण जाया करती, वो झूठी जाती, रोया भी करती। अरे, रोती झूठी जाती। वो बना इकट्ठा बैग रोड़ा, होटल की आती सब मुकाम मार दिया, कर दिया। बड्डी हो गया रहने में, छोरी बिठाना के छोरी लागी रोण में, छोरी दादा ले गया, डोकरे लेके। चलो बड्डी तेरे गाड़ी पकड़ खेलते हो। जब तक छोरी रोए, इतना घालूंगा नहीं। बड़े को सुपारी पा दिया, 10 दिन बाद टेम लेके फिर आया, छोरी ने फिर तैयार करी, छोरी बिठाने लगी, छोरी फिर रो पड़ी, वो कहा तैयार फिर। चलो रो, इतने घालूंगा नहीं, ले जा। तीसरा जब आया, छोरी तैयार हुई और मेरा गाना ही होता, दुम दुम करती आई। इतनी साल में और सीधी गाड़ी वहाँ पे असवाट में पानी गए। उसकी काकी ने ली, कान का मुंह करके, बोली, "बेटा, रो नहीं थोड़ी।" बोली, "क्यों काकी?" बोले, "सून हो गया।" बोले, "सून हो तो कान पार करके पूरा कर दी, नहीं पूरा सारा कर दिया।" सासरे में जी बुरा की गलम रोटी खानी रे, बस अड्डे पर चढ़ाया करती टैम गेर खोई। बस अड्डे पर चढ़ाया करती टैम गेर खोई। राजी रहिए, राजी रहिए, राजी रहिए, ओ बेटा सासू बोल पड़ा करती। इतने बता रही, भाई, बाई, सगियारी और बनियारी। घर में टूटी लागी, दूध के पड़ गई। मेरे गांव में 25 साल बाद, 2000 के बाद, 25 साल बाद मैंने लुगाई से को मैंने देखा। अब वो भी क्यों? इनके बारे में पानी आएगा। तो सीधा, सीधा डिग्गी में डिग्गी से लग गया, इसलिए मजबूरी पड़ गया। कई लोगों को बड़ा चाह है, अपना लोग पानी आने का। क्योंकि पीठ में जितने सूट ले आए, उतने ऊपर को दिखाया होता है। चौक में कबूतर होता, सीटी खेलने। थोड़ा फर्क पड़ जाए। पहले तासा में लड़ाई हो जाती, तो हमें डंडे वाला दोबारा मार ले, बात सही बात है। ईब तासा में लड़ाई हो जाए तो 5 दिन में छोरी हमें मर जाए, नाई के नंबर लगू बनिया हुआ। मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। एक और हमारे बीच में बबलू फौजी जी, बबलू फौजी जी और सत्यवान शर्मा जी भी बड़े भाई का 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। देखिए, जो राम राम करे वो तो बावळा, हेलो हाय करे वो स्याणा। खुद के बालक इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ेंगे, घरां हरियाणवी बोलना अलाउड नहीं है, हिंदी में, अंग्रेजी में बात करो, वो माता याद देंगे, तुम्हारी संस्कृति खराब होगी। हमारे वाले तो इधर मम्मी डैडी अलाउड नहीं, मैंने तो कहा, हम सीधा बाबू को ही बोल रहे हैं। राजस्थान आ रहे थे, बैठे बैठे, थोड़ा सा मेरे बाबू होगा, बैठे हूँ, वहाँ बैठे। क्यों अच्छे लगे, एक बार लेना है, बाबू, माता को कभी थारा बाबू होता, थारा बाबू तो बाप है। राम के सिर पर तो बालक है, लुगाई सिर पर तो लत्ता गया। सबसे शर्म वाला रिश्ता है, कहता ताऊ का जेठ का। थोड़ा ताता ही होक्का मिले तो ताऊ ही रोटी करता। और खूब गाल में टपया करती, लागे लागे जेठ आए तो रोई लाग जाती हो। जब जेठ टपया करता, फिर टपया करती। हिम्मत कोनी आती मेरे को बोल कि जेठ बड़ा लग गया, भाड़ा में सीधा भाई साहब के बोले। भाई साहब, राम राम। जोरदार तालियां। एक भजन और सुनाइए, उसके बाद में लाडली किरण अपनी सुंदर सी हाजरी 5 मिनट के ब्रेक के बाद। ये हो गया।